महूँ दिल वाला, तहूँ दिल वाली। दिल के पिंजरा मा मोर मैना। बहुत सुघर गाना हरे। गाना तो एकदम पूछ मत, झमाझम हे। सेमर कांटा संग हार पान के, मुँह रचाए बीरो पान जान के। अच्छा लगत हे, बहुत ही ज्यादा प्यार मिलत हे। मैं फर्स्ट बार आ हूँ मीटअप में। एखर टीजर बहुत अच्छा हे और सबसे अच्छा तो एमा गाना मन इतना अच्छा अच्छा हे। यहाँ पर जबरदस्त माहौल बनते हुए संगवारी हो देख सकत हो। यहाँ पर हीरो हीरोइन मन पूरा पिंजरा के अंदर बंद हो चुके हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। यहाँ की बोली बहुत अच्छी है, मैं बहुत सीखना चाहती हूँ और सीख भी रही हूँ थोड़ा थोड़ा। धनेश साहू के ना बड़े दाई हे, मैं ओकर दाई हूँ, तो ओकर बड़े दाई होही ना गा, मोर बहिनी हे तत्ता। मैं बदनाम हूँ तारीफ करने के लिए। महूँ दिल वाला तहूँ दिल वाली पिक्चर के ओपन मीटअप हे रायपुर के श्याम टाकीज में। तो आज हम पहुँचे हैं संगवारी हो, यहाँ के आप मन ला व्यू ला देखाए बर, किस तरीका से यहाँ पर मीटअप होवत हे, का कुछ खास हे, आज के ब्लॉग वीडियो में आप मन ला पता चलने वाला है। देख सकत हो यहाँ पर जबरदस्त तरीके से यहाँ पर पिंजरा वगैरह भी आए हे। दिल के पिंजरा में गाना बहुत ही ज़्यादा वायरल होवत हे, तो पिंजरा भी यहाँ पर इकट्ठा हो चुके हैं और यहाँ पर खाए पी के पूरा व्यवस्था है। जबरदस्त तरीका से ग्रांड मीटअप होने वाला है आज। तो आज के व्यू ला देखाए के कोशिश करबोन, कौन कौन यहाँ पर शख्सियत मन पहुँचत हे, कौन कौन एक्टर एक्ट्रेस मन आवत हे, ओमन ला पूरा कैप्चर करे के कोशिश करबोन। तो एकदम मस्त मॉडल वाला चीज देखात हूँ। ए दे, ए धनेश साहू के ना बड़े दाई हे, मैं ओकर दाई हूँ, तो ओकर बड़े दाई होही ना गा, मोर बहिनी हे तत्ता। धनेश अभी मूवी शूटिंग में। अब कति गे भाई नहीं जानों, जेती गे होही तेती गे होही, लेकिन नहीं, गाँव के पता नहीं है। यहाँ पर आप मन देख सकत हो पिक्चर के हीरो हीरोइन और एक्टर एक्ट्रेस। जोरदार तालियों के साथ हम स्वागत कर रहे हैं महूँ दिल वाला तहूँ दिल वाली फिल्म के कलाकार प्राची और शक नहीं है। बहुत ही प्यारी कोरियोग्राफी चंदन सर, विशेष मैं चाहूंगी आप सभी तालियां बजाएं। सब श्रोता जन ला मोर प्रणाम हे, बहिनी मन ला राम राम हे। अउ जतका भी हमर श्रोता जन हे जो छत्तीसगढ़ी फिल्म के गीत संगीत ला आनंद लेवत हे अउ लगातार हमर सृजन ला पसंद करत हो, सब झन ला मैं तहे दिल से, हृदय से आभारी हूँ। सेमर कांटा संग हार पान के, हाँ। सेमर कांटा संग हार पान के, मुँह रचाए बीरो पान जान के। अमली के लाटा मा मन मोर मोहा गे। खोजत फिरों मोर दो। सब दोस्त यार मन, जतका भी संगी साथी मन हे, अउ आज सोशल साइड और मीडिया सब झन के ये जमावट हे, जमघट हे, तो ये मौका में हमर गीत संगीत के साथ सब कलाकार मन ला आप मन भर भर के आशीर्वाद दो, मया दो, दुलार दो। तो मुझे बताने की जरूरत नहीं है। Thank you so much आपकी समझदारी के लिए कि आपने अपने तालियों से अपना प्यार दिया, सम्मान दिया। Thank you so much sir. फिल्में जो है, आप मन छत्तीसगढ़ी पिक्चर अतेक अकन देखथव, अतना सुंदर सुंदर पिक्चर जो लगाथे, लेके आथे हमर लाभांश जी। मैं बदनाम हूँ तारीफ करने के लिए। ये आपका बड़प्पन है सर। लेकिन दिल से कह रहा हूँ, दिल से तारीफ कर रहा हूँ, वाकई बहुत अच्छा ट्रेलर है और बहुत rich trailer, well made film. मतलब नीरज जी ने, ज़्यादातर छत्तीसगढ़ी फिल्में जो होती है ना, वो ऐसी नहीं होती। उन्होंने बहुत रिच फिल्म बनाई है। रिच फिल्म तो रॉकी ने बनाया, लेकिन वेल मेड फिल्म नीरज जी ने बनाई। और दोनों लीड पेयर का जो काम है वो बहुत ही नए है, नए होने के बावजूद बहुत, मैं आयुष को बोल रहा था कि पिछली फिल्म से इस फिल्म में इम्प्रूवमेंट है, मतलब। इस फिल्म को लेके मोर एक्सपीरियंस बताऊं त मोला ऐसे लगथे कि मैं बहुत ज़्यादा लकी हूँ, बहुत ज़्यादा मैं किस्मत वाला हूँ। काबर के जब ये फिल्म बर मैं फाइनल होए रहे हूँ, तब मोर एक भी फिल्म रिलीज नहीं होए रहिस। त ये मतलब इस चीज़ बर भी मैं भगवान के, ऊपर वाला के और रॉकी सर के और नीरज सर के मतलब बहुत शुक्रगुजार हूँ। पहले तो मैं आप सबका शुक्रिया अदा करना चाहूँगा, आप लोग अपना टाइम निकाल कर यहाँ पर आए, खासतौर से यूट्यूबर्स जितने भी हैं, जितने भी इन्फ्लुएंसर्स हैं, उन सबका शुक्रिया। और आप सभी का शुक्रिया कि आप लोग अपना टाइम निकाल कर यहाँ पर आए हैं हम लोगों के साथ, हम लोग को इनकरेज करने के लिए, हम लोग को प्रोत्साहन देने के लिए, हमारी फिल्म को सपोर्ट करने के लिए। इसके लिए बहुत बहुत thanks to everybody. Chhattisgarh के जनता सालों साल प्यार करे हे, अपन मया दे हे, दुलार दे हे। ऐसे हमर प्रीति डुमरे जी, जेकर फिल्म लगे हे मयारू भौजी, 25 साल पहली फिल्म बने रहिस हे, जेकर लीड एक्ट्रेस, लीड हीरोइन, मैं चाहूँ कि प्रीति जी एक बार खड़े हो जाओ आप। प्रीति डुमरे ल कतका झन जानथो? मयारू भौजी 25 साल पहिली आ रहिस हे, जेकर लीड एक्ट्रेस प्रीति डुमरे जी, जेकर सुपुत्र आयुष आज फिल्म इंडस्ट्री में अपन नाम, अपन पहचान, अपन मुकाम बनाथे। बहुत गर्व होथे कि आज हमर लइका आज ये मुकाम में खड़े हे और हमर साथ में फिल्म करत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं एक्चुअली आयुष और रॉकी सर और संतोषी दी से छत्तीसगढ़ी सीख ही रही हूँ, तो अभी मैं गलत नहीं बोलना चाहूँगी, तो मैं हिंदी में ही बात करूँगी, बट नेक्स्ट फिल्म तक मैं छत्तीसगढ़ी बोलना सीख जाऊँगी। ओके, तो सबसे पहले तो thank you so much Rocky sir and Neeraj sir, मुझे इसमें कास्ट करने के लिए, और हमारा सब क्रू को thank you. और दूसरी बात, छत्तीसगढ़ लाइक मेरे लिए बहुत स्पेशल है, क्योंकि यहाँ पर मेरी फर्स्ट फिल्म है और डेब्यू फिल्म है एज अ लीड, और मैं बहुत खुश हूँ। और यहाँ की बोली बहुत अच्छी है, मैं बहुत सीखना चाहती हूँ और सीख भी रही हूँ थोड़ा थोड़ा। और यस, यहाँ का खाना बहुत अच्छा है, फरा, चीला। और एक्चुअली आज मैं कल मुंबई जा रही हूँ, तो मैंने रॉकी सर को बोला कि प्लीज़ मेरे को आज छत्तीसगढ़ी प्रॉपर ब्रेकफास्ट कराओ। तो मैंने चीला खाया, फरा खाया, गढ़ कलेवा में। हाँ, वही खाया मैंने। और बहुत, मतलब, आप लोगों का खाना, आप लोगों की बोली, लैंग्वेज सब परफेक्ट है, बहुत अच्छा है। और मैं बस यही बोलूँगी, मेरी 12 जून को फिल्म आ रही है महूँ दिलवाला तहूँ दिलवाली, तो प्लीज़ उसको बहुत सारा प्यार दीजिए। और बस मैं यही बोलना चाहूँगी, thank you so much. यहाँ पर जबरदस्त माहौल बनते हुए संगवारी हो देख सकत हो। यहाँ पर हीरो हीरोइन मन पूरा पिंजरा के अंदर बंद हो चुके हैं और एक बार बंद हो जाथे, दोबारा भी निकल जाथे पिंजरा में, है नहीं? पिंजरा से देखो। अपन मीटअप में पहुँचे हो, कैसे लगत हे यहाँ के माहौल? ट्रेलर वगैरह, गाना वगैरह सुने हो कि नहीं सुने? बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हे, बहुत ही ज़्यादा प्यार मिलत हे। मैं फर्स्ट बार आ हूँ मीटअप में, तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हे। हीरो हीरोइन से भी मिल के मोला बहुत ही ज़्यादा अच्छा लगिस हे। और गाना तो सबसे ज़्यादा बेस्ट है। कहाँ से आए हो आप? मैं रायपुर गोकुल नगर रामनगर से। दीदी, आप मन बताओ, गाना वाना कैसे लगिस, ट्रेलर वगैरह देखे हो? अच्छा लगिस हे भैया। हाँ, मैं देखे हूँ, एकर गाना भी देखे हूँ, ट्रेलर भी देखे हूँ, आए हूँ तो बहुत अच्छा लगत हवय। और मैं यहाँ रायपुर से आए हूँ। महूँ दिलवाला तहूँ दिलवाली। अच्छा, आप मन ट्रेलर देखे हो कि नहीं देखे हो? हाँ, देखे हैं। कैसे लगिस? बहुत अच्छा। बहुत अच्छा। कौन सा गाना अच्छा लगिस हे एमा के, कौन सा गाना? सेमर काटा संग। हाँ, हाँ, पोस्ट भी हो गए। अच्छा, कहाँ से आए हो अपन, बताओ? हम तो रायपुर से ही हैं। रायपुर से। कौन सा जगह? कंकाली पारा। का का नाम, इंस्टा आईडी? संजना नेताम। गरिमा निर्मलकर। अरुणा 2.0। धात्री ऑफिशियल। हो गया। हमन मीटअप में आहन आज महूँ दिलवाला तहूँ दिलवाली के। अच्छा, कैसे लगिस? पिक्चर तो एकदम मस्त है, एकदम जो का ट्रेलर भी आज आ चुके हैं, ट्रेलर भी एकदम जबरदस्त है। गाना कैसे लगिस, गाना मन? गाना तो एकदम पूछ मत, झमाझम है। कहाँ से? मीटअप में आन भैया, हमन ह रामनगर गोकुल नगर से। ट्रेलर देखे पिक्चर के? एक नंबर है, ओकर कॉमेडी भी एक नंबर है, ओकर एक्शन भी एक नंबर है, गाना तो अउ भी अच्छा है। कौन से गाना में आप मन रील बनाए? मैं बना हूँ दिल के पिंजरा में। महूँ दिलवाला तहूँ दिलवाली। अच्छा, गाना वाना सुने हैं कभी? हाँ। कौन सा गाना? दिल के पिंजरा मा मोर मैना। बहुत सुघर गाना हरे, गाना ना मैं पाँच से छह बार रील बना रहे गाना में। कतेक रीच गे? का भैया? कतेक रीच गे? मोर एक गाना में 1 लाख गे हवे। कहाँ से आए अपन? हमें नहीं, महाराज से, हाँ, दुर्गा साइड से। मैं आज आया हूँ श्याम टाकीज भाई, महूँ दीवाना तहूँ दीवानी के मूवी के मीटअप रिहिस ओमा आए हूँ। एकर टीजर बहुत अच्छा है और सबसे अच्छा तो एमा गाना मन इतना अच्छा अच्छा है और पारंपरिक पिक्चर है तो बहुत ही अच्छा है। तो आप मन एक बार जरूर जाके देखो, अगर टॉकीज, श्याम टॉकीज में लगी शायद। आप मन कौन सा गाना में रील बनाए? दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध गवा गे उड़ा गे मोर चैना। कतेक रील गे? अब मैं फिलहाल तो अभी पोस्ट नहीं करूँ, अभी पोस्ट करूँ, काहे कि भीड़ में ही बनाए हूँ मैं वो रील ला, यहीं आके बनाए हूँ, तो आप मन जरूर देखो, मैं इंस्टाग्राम में पोस्ट करूँ। और कैसे बने तो कमेंट करके जरूर बताओ, ज़्यादा कुछ मोला बोले नहीं आए। नेक्स्ट यश साहू जी, टीवी वाला यश।